नहीं हो तोरा तीज पर काका सामान लावे ला जरिया लिखा दा तो जे आज तू कहबा सब लिखवा देब, सब सामान हम लेके चले आज। लेकिन हाँ हिसाब से जो जरूरत हो वही लिखवाई है। और ना आज हम वीडियो बनावी थियो और ना हम वीडियो ला बनावी थियो ना, फिर तो वीडियो ला ही बनावी थो। अरे बड़ी अब खराब हमरा लग रहा है ना, फिर तू वीडियो में डालब। अरे ना डालवी भाई, कही तो कि अब हमरे खराब लगी थे कि सब लोग कही थे कि आपका तीजिया के बिहान रोजा सड़ी वाला के देबू। जे मेहरारू तोरा ला 24 घंटा फास्टिंग कर ले रहता थी निर्जला, और उनको साड़ियों ना ला के दे हो तो तू का ला के दे बाबू। तो हमरो वीडियो में ना डालवा ना। तब लिखा। हाँ बोला। लिखा साड़ी एगो ले ले है। साड़ी? हाँ। कितना के हो? कितना से हमरा ना मतलब है कि 10,000 के तू लावा, हमरा 500 के लावा, हमरा 200 के लावा, जे तू ला के दे देबा ना वही हम पहन ले। वाह चल। हमरा ना चाहिए कि हमरा 20,000 के साड़ी चाहिए। ठीक, वो हम अपन मन पसंदी ला देबो। हाँ, आउ अब 2 दिन टाइम में बचल तो ब्लाउज तो सिलेबे ना करतो, एगो ब्लाउज ले ली है ओकरा पर के मैचिंग मने सियल। ठीक, जैसन बुझाए तो वैसन। आओ बोला। एगो सबसे ज्यादा जरूरी है कि सब कोई तीज में पायल भी लेती, बिछिया भी लेती, लेकिन हमरा पायल है, हमरा पायल के जरूरत ना हवा। हमरा एगो बिछिया ले ली है छोटा सा। अच्छा, वो दोनों में से हम सोच लेबे कौची ला वाला, पायल लेबे कि बिछिया लेबे? ना पायल ना लइए, हमरा पायल ना धैल है। अच्छा ठीक। बिछिया लइए, वो भी छोटा लइए, हम बड़ा बिछिया ना पहनाई। अच्छा आओ का। अब चूड़ी ओकर सेट ले ले है, काहे अब भर भर हाथ लइए, ई ना कि एक एक डब्बा उठा लई है। एगो बात बोलियो। हाँ। ये सब चूड़ी लहठी बिंदी जे हवा ना, ये अपने जाके ले आई है। ये हमरा थोड़ा सा खराब लगौला है में, जे बात हो जे हम क्लियर बता देथियो। अरे तो ना समझा, फिर दुकान हम लेके चलबो दुकान पर, तू खड़ी रहिए ले लिया। दूगो लइकन के साथे ले जाए पर ऐसे बाड़ी हल्ला उचर करे लगे, तू ले ही ना जैसा लेबा सड़ी बाजे न रहता। हमरा चूड़ी लहठी के दुकान पर जाए में बड़ी खराब लगा, एकदम गरान लगा। खराब की का बात है जी, दूसरा कोई ले लावे जाई थे। ठीक है, तोरे ला लावे जाही। अब ओकरा लगी हमरा जाए पड़ता स्पेशल। ठीक है, आगे बढ़ा। तो पूजा पाठ के सामान ही? हाँ, पूजा पाठ में सब चीज ले ली है। तो हमरा मानो कि फलवा उलवा लावे जब दूसरा दिन तो वही दिन पूजवा वाला ले ले आई है। अच्छा ठीक। और सारा सामान देख के लाइया, हमरा महंगा से कोई जरूरत नहीं, समझ गेला? जब हम अपने जाते ही तो फिर चिंता करे का बात है, महंगा रहे चाहे सस्ता रहे। अरे महंगा हम साड़ी ना ले वाला महंगा कही थी, हम साड़ी पहना नहीं ज्यादा जी। देखा है कि सब घड़ी हम सूट पहन ले रहा है और सड़ीबा रखल रह जाए जे चल। अब हमरा जे पसंद है जही ना ले, तू का कहला कि तू अपन मन पसंदी ला दी है, तो जे हमरा पसंद है वही ना लाएम। हाँ, अब भले हमरा 25,000 के पसंद आवे, हम उतने के लिए। अच्छा ठीक है। हमरा 500 के आ सके ना, 25,000 का ना हमरा नजर चाहिए। 500 के आ सके। हाँ तो 500 के ले। ठीक।